Subita थारूक राम राम। बाँकेह काल्ह बिहिबार पूर्ण खोप सुनिश्चितता तथा दिगोपना घोषणा कैजिटिबा। लुम्बिनी प्रदेशको स्वास्थ्य मन्त्री राजु खनाल एक कार्यक्रम कबीच बाँकेह प्रदेशको पहिलो पूर्ण खोप सुनिश्चितता तथा दिगोपना घोषणा कर लागिल खुट। जिल्लाका 8 पालिका पूर्ण खोप सुनिश्चितता तथा दिगोपना घोषणा कैगिल पाछ जिल्ला पूर्ण खोप सुनिश्चितता तथा दिगोपना घोषणा कर लागिल खो। खोप निलगैलक 196 बालबालिका व नियमित तथा पूर्ण खोप निलगेलक 1301 जना बालबालिका हुकन ह खोप लगा स्याकल पाछ जिल्ला पूर्ण खोप सुनिश्चितता तथा दिगोपना घोषणा कर लागिल बा। दुडुवाह वैशाख 8, जानकीह जेठ 21, खजुराह 25, कोहलपुर 26, बैजनाथ 29, नरेनापुर 31, नेपालगञ्ज 32, राप्ती सुनारी असार 3 गते पूर्ण खोप सुनिश्चितता तथा दिगोपना घोषणा कैगिल रह। नेपालगञ्जको स्थानीय परिकार एक ठाउँमा से पुगैना उद्देश्यले सञ्चालन कर लागिलक फुटलेनको समय कुछु पाछ सार्गिल बा। नेपालगञ्ज उपमहानगरपालिका कार्यालयको सहयोगमा नेपालगञ्ज उद्योग वाणिज्य संघको सहकार्यमा नाटाबाँके च्याप्टर एह असार 15 गते से फुटलेन सञ्चालन करना तयारी करला रह। तर कुछु प्राविधिक काम पूरा कर समय अपो खुइलक बर्सातको मौसम विज्ञ राय तथा सुझाव मध्यनजर करती हालह नेपालगञ्ज फुटलेन सञ्चालनका समय कुछु पाछ सार्गिलक नाटाबाँके च्याप्टर अध्यक्ष तथा नेपालगञ्ज फुटलेन कार्यक्रमको संयोजक श्री राम सिगदेल जानकारी करेलबाट वहाँ फुटलेन कार्यक्रम तयारी सम्बन्धी सकु कामभरि जारी रहना व आवश्यक तयारी पूरा हुइलसँग उपयुक्त समयमा सञ्चालन गर्न जनैलबाट फुटलेन सञ्चालनमा आयल पाछ नेपालगञ्जको पर्यटन प्रवर्धनमा टेवा पुग्ना व रैथाने स्वादको बजारीकरण हुइना विश्वास कैगिलबा। नेपालगञ्ज उपमहानगरपालिकाको वडा नम्बर 12 मा निर्माणाधीन ज्येष्ठ नागरिक मिलन केन्द्रका लाग जनस्तरसे सहयोग उठ सुरु करल बा। करिब 1.5 करोड रुपैयाँको लागतमा निर्माण हुइ लागिलक उक्त भवनका लाग जनस्तर से सहयोग संकलन हुइना क्रम बहरल बा। मंगलबार थप 2 लाख सहयोग संकलन हुइल बा। 12 नम्बर वडाको स्थानीय गणेश राज पोखरेल 1,01,000, सिटिजन बैंक नेपालगञ्ज 1,01,000 व शिवराज वर्मा 11,000 रुपैयाँ सहयोग करलक वडा अध्यक्ष तरुण कुमार वज्राचार्य जनैलबाट। भवन निर्माणका लागि सार्वजनिक रूपमा सहयोगको आह्वान कैगिलक ज्येष्ठ नागरिक क्लबको अध्यक्ष अजित कुमार शर्मा जनैलबाट। भवन निर्माणका लागि यी स्याघ निवर्तमान प्रदेश सांसद सुरेन्द्र हमालको 2079-80 को संसदीय कोशी 20 लाख रकम प्राप्त हुइलबा। ओसेको वडाको समाजसेवी गोपाल मल्ल ठकुरी 5 लाख, रमेश कुमार श्रेष्ठ 1,01,000, प्रमोद जलान 51,000, कन्हैयालाल वैद्य 35,000, विक्रम शाह 21,000, राघव शाह 15,000 व राजेन्द्र केसी 11,000 सहयोग रकम प्रदान कैसेक्लाबाट नेपालगञ्ज उपमहानगरपालिकाको वडा नम्बर 12 को योजना अनुसार 1 कट्ठा जग्गामा निर्माण हुइ लागिलक भवन ज्येष्ठ नागरिक हुकनका लागि सुविधा सम्पन्न बन्नेबा। 1,47,00,000 लागत एस्टिमेट तयार कैगिलक ऊ संरचनाका लागि वडा नम्बर 12 आगामी आर्थिक वर्षमा 10 लाख छुट्याइलक वडा अध्यक्ष वज्राचार्य जानकारी देल। 60 वर्ष उपरका ज्येष्ठ नागरिक हुकनका लागि बहुउपयोगी भवनका रूपमा भवनको प्रयोग कैजिना जनागिलबा। संरचना निर्माण सम्पन्न पाछ धार्मिक कार्य, योगाभ्यास, सचेतनामूलक कार्यक्रम, सिक्ना सिकैना कार्यक्रम कर सेक्जिनेबा। ज्याका लाग भवनमा योगा हल, कार्यक्रम हल, बैठक हल, अध्यक्ष क्वाठा, आराम कक्षा लगायत उपयोगका लागि क्वाठा समेत हुइना वडा अध्यक्ष वज्राचार्य जनैलाबाट। बाँकेमा सञ्चालित सुरक्षित आप्रवासन सामी परियोजनाले वैदेशिक रोजगारीमा जैना हुकन सही सूचना लेक सिप सिक्क केलह जाय परामर्श देती ऐलक जनैलबा। बाँकेको 4 ठो पालिकामा सञ्चालित यी परियोजना खासकैको वैदेशिक रोजगारीको यात्रा थेसी पुनः घर ऐनासम्मको चरणमा आवश्यक पर्ना बातचितका बारेमा सूचना प्रदान कैक सुरक्षित बनैना कार्य गर्दै आइलबा। यी परियोजनाको मुख्यतः सूचनामा पहुँच, न्यायमा पहुँच, मनोसामाजिक परामर्श व वित्तीय साक्षरतामा सेवा प्रदान करती सामाजिक परिचालन अधिकृत घनश्याम ओली जानकारी दिल। पत्रकार हुकन बीच कैगिलक अन्तर्क्रियामा प्रस्तुत तथ्याङ्क अनुसार बाँके से गत आर्थिक वर्षमा 8097 जना विदेश गैलक तथ्याङ्क देखिल बा। ओसेख 2079 साउन 1 गते से 2080 जेठ 32 गतेसम्मको तथ्याङ्क अनुसार जिल्लामा आप्रवासी स्रोत केन्द्र से सूचना तथा परामर्श सेवा लिहुयनको संख्या चालु आर्थिक वर्षमा 10,001 बा। वसेक रिटर्नी स्वयंसेवक परिचालन मार्फत घरभेट कैगिलक संख्या 4476 बा। गत आर्थिक वर्षमा निशुल्क कानूनी सेवा लिहुनको संख्या 273 रहबेर चालु आर्थिक वर्षमा 61 बा। सामी बाँकेको नेपालगञ्ज उपमहानगरपालिका, कोहलपुर नगरपालिका, खजुरा गाउँपालिका व बैजनाथ गाउँपालिकामा परियोजना लागू करलक कार्यक्रम संयोजक कमल सिंह नेपाली जनैलबाट 2067 साल थेसी सुरु हुइलक सामी कार्यक्रम अब मुलुकभरको 38 जिल्लाको 156 पालिकामा सञ्चालन होइटिबा। बाँकेमा लम्की स्किनको संक्रमण से 125 सेढ्यूर पशु चौपाएको मृत्यु फिलबा कलसे 10,000 सेढ्यूर संक्रमण देखिल बा। भेटनरी अस्पताल तथा पशु सेवा विज्ञ केन्द्र नेपालगञ्जको अनुसार संक्रमण तीव्र गतिमा फैलतिर से संक्रमितको संख्या यही से फेर ढ्यूर हुइसेक्ना अनुमान कैगिल बा। संक्रमण जिल्लाभर फैलल सेफे किसान र खोपको सुविधा निपाइबेर समस्या झन बहर्ती गइल बा। भेटनरी अस्पताल तथा पशु सेवा विज्ञ केन्द्र नेपालगञ्जको अधिकृत तथा पशु चिकित्सक डाक्टर रूपेन्द्र कुमार ओली जिल्लामा तीव्र गतिमा लम्की स्किनको संक्रमण फैल सेफे हामीसम्म खोप उपलब्ध निहुबेर समस्या बहरलक जनैलबाट। पशु चिकित्सक ओली जिल्लामा हालसम्म ओह संक्रमण से 125 सेढ्यूर पशु चौपाएको मृत्यु हुइलको 10,000 सेढ्यूर संक्रमित हुइलक जानकारी पालिका से ऐलक जनैलबाट। ओ थारू जाति मरलक बर्घर परम्परा कानूनी रूपमा संरक्षण कर दबाब देहे बर्दियाका राजापुर नगरपालिकाको बर्घर हुक्र सामूहिक प्रयास कर्नाफिलबाट युनिक नेपाल बर्दियाको मंगलबार राजापुर नगरपालिका वडा नम्बर 2 जोधपुरमा आयोजना करलक बर्घरका लाग क्षमता विकास कार्यशालामा सहभागी झन्डै 4 दर्जन बर्घर ऐन ह राजपत्रमा प्रकाशन कर ओ बर्घर समिति दर्ता करनामा दर्ता करक लाख सकु बर्घर हुक्र असार 25 गते राजापुर नगरपालिकामा डेलिगेसन जैना निर्णय करलक हुइत। युनिक नेपालका कार्यकारी अध्यक्ष प्रेम बहादुर थारूको अध्यक्षतामा सम्पन्न कार्यशालामा पूर्व मन्त्री तथा थारू संस्कृतिविद डाक्टर गोपाल दहित सामाजिक विकासमा बर्घर हुकनको भूमिका बर्घर ऐन व प्रभावकारी कार्यान्वयन हुई पर्नामा जोर देल रह। मीनराज चौधरी बैठक माइनोट हिसाब किताब ढना विधि दर्ता चलानी कार्यालय व्यवस्थापनको बारेमा सहजीकरण गर्न रह। प्रस्तावको अवधारणा बारे जगतराम थारू जानकारी करेल रह। युनिक नेपालका कार्यक्रम अधिकृत सोम देवनडौरा अनुगमनका उद्देश्य विधि ध्यान देहेपना बाटको बारेमा सहजीकरण करल रह। कार्यशालामा राजापुर नगरपालिकाका मेरमेरिक ओडासे 50 जना बर्घर हुकनको सहभागिता रह। सुविता थारू बिदा हुटु। राम राम।